कोरबा जिला में नगरी क्षेत्र में सुभाष चौक स्थित निहारिका बस्ती में बजरंग दल के कार्यकर्ता मन काली हनुमान चालीसा के सामूहिक रूप से पाठ करिन। ये कार्यक्रम में भाजपा के स्थानीय पार्षद और वरिष्ठ नेता पदाधिकारी मन भी शामिल होइन। इस संबंध में बजरंग दल के पदाधिकारी राणा मुखर्जी ह बताइन कि लगातार प्रदेश के अलग-अलग स्थान म पाछू दिन म गौवंश के हत्या और तस्करी के मामला लगातार उजागर होत रहिस हे। एकरे विरोध में आरोपी मन ला कड़ा संदेश दे के उद्देश्य से हनुमान चालीसा के सामूहिक पाठ के आयोजन करे गे हे। उनकर कहना रहिस कि प्रदेश भर में हिंदू दल के समर्थक व्यक्ति मन ला ये बात के निर्णय करना पड़ही, यदि गौवंश के रक्षा नहीं हो पाही, तो ओमन के जीवन यापन भी निश्चित रूप से प्रभावित हो सकत हे। यही पाय के संदेश दे बर हनुमान चालीसा के पाठ के आयोजन करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।